कला गुटकम कोण खराय तो कोण सडे तू वडंदोस वडो सा पोतो तो सिवड़ा वडो थियल में तो टाइम लगन अजी तो सा वडंदोस दसेण में टाइम कोन लगन तो हेरे तो वडो सी देखारिया हाना कोंदो वणा तो ले वडो थी थलोब थी तो वेळू पुडा एडी मने सा वडो त्यानु किए कोन वळंदे ने वेळू पुडो